Bismillahirrahmanirrahim. Assalamualaikum to everyone. I am Asya Kapoor from Matric B class. The focus on the presentation is circle and its parts. So first we will discuss circle. Circle is a two-dimensional circular body. Circle एक किस्म की two-dimensional body है जिका surrounding यानी अराउंडिंग शेप में होंदी है ना जो कोई शेप होंदो है वो गोल होंदो है जीअं मिसाल जे तौर ते असां वटि हिकिड़े क़िस्म जी ही स्ट्रक्चर आहे ही हिकिड़ी सराउंडिंग बॉडी आहे ऐं हिन खे असां सर्कल था चऊं ऐं ही छा आहे टू डायमेंशनल आहे यानी हिन जा सभई पासा बराबर आहिनि हाणे असां चऊं था हिन जे पार्ट्स ते सर्कल जा मेनली 8 पार्ट्स हूंदा आहिनि जेके मां हिते 1 बाय 1 लिखां थी सर्किल जा मेनली 8 पार्ट्स हूंदा आहिनि जेके मां हिते मेंशन कया आहिनि हाणे इन्हनि खे असां 1 बाय 1 डिस्कस कंदासीं द फर्स्ट इज सेंटर मिड पॉइंट ऑफ एनी रेगुलर बॉडी इज कॉल्ड सेंटर हाणे कंहिं बि रेगुलर बॉडी जी मिड पॉइंट खे असां चवंदा आहियूं सेंटर हाणे सर्किल हिकिड़ी मिड पॉइंट आहे सर्किल हिकिड़ो रेगुलर ऑब्जेक्ट आहे ऐं हिन जी जेको सेंटर आहे हुनखे असां उन जो जेको मिड पॉइंट आहे हुनखे असां सेंटर चवंदा आहियूं मिसाल जे तौर ते असां वटि ही सर्किल आहे ऐं इहो हिकिड़ो रेगुलर ऑब्जेक्ट आहे ऐं हिन जी जेको मिड पॉइंट हूंदी हुनखे असां सेंटर चवंदासीं यानी हे हिन जो सेंटर आहे लेट्स मूव ऑन टू द नेक्स्ट पार्ट व्हिच इज रेडियस a line that starts from boundary and touches the center एड़ी लाइन या एड़ो डिस्टेंस जेको बाउंड्री का या एजिस का स्टार्ट थे ऐं सेंटर के सिर्फ टच करे मिसाल जे तौर ते मूं वटि हे सर्किल आहे ऐं हे हिन जी मिड पॉइंट यानी सेंटर आहे हाणे ही डिस्टेंस जेको हितां बाउंड्री का स्टार्ट थो थिए ऐं सिर्फ सेंटर के टच थो करे यानी सेंटर के पास नथो करे पर सेंटर के टच थो करे त डिस्टेंस खे असां चवंदा आहियूं रेडियस यानी हे जेको डिस्टेंस आहे इनखे असां r सां शो कंदासीं ऐं इनखे असां रेडियस चवंदा आहियूं that brings us to the next part which is diameter a line that starts from boundary and passes from the center एड़ी लाइन जेका बाउंड्री का स्टार्ट थे ऐं सेंटर खां जेका मिड पॉइंट आहे उनखे क्रॉस करे वञे उन खां पास थी वञे त उनखे असां डायमीटर चवंदासीं फॉर एग्जांपल हे सर्किल आहे हिन जी मिड पॉइंट आहे ऐं हिकिड़ी लाइन जेका आहे एड़ो डिस्टेंस जेको बाउंड्री का स्टार्ट थे ऐं सेंटर खे क्रॉस करे वञे एड़े डिस्टेंस खे ऐं लाइन खे असां डायमीटर चवंदा आहियूं एड़े डिस्टेंस खे असां डायमीटर चवंदा आहियूं हाणे डायमीटर जेके रेडियस इन्हनि जो पाण में रिलेशन आहे उहो कीअं इन्हनि जो डायरेक्ट रिलेशन आहे पहिरीं असां हिन जी थ्योरेटिकल डेफिनेशन पढ़ी हाणे हिननि जी असां प्रैक्टिकल डेफिनेशन ॾिसंदासीं हाणे जेको हे असां वटि डायमीटर आहे अगर असां हिन ते गौर कयूं त हे जेको हितां खां वठी हेतां जेको डिस्टेंस आहे इहो असांखे हिकिड़ो रेडियस थो ॿुधाए ऐं हितां खां वठी जेको सेंटर ॿिए हिकिड़े सेंटर खां वठी ॿी बाउंड्री ते जेको डिस्टेंस आहे उहो बि रेडियस आहे यानी डायमीटर कॾहिं थो मिले जॾहिं असां रेडियस खे डबल था कयूं जॾहिं असां रेडियस खे डबल था कयूं तॾहिं असांखे छा थो मिले डायमीटर थो मिले त असां इएं चई था सघूं त डबल ऑफ रेडियस इज कॉल्ड डायमीटर ऐं इन डेफिनेशन मां अगर असां इन जो फॉर्मूला ड्राइव कयूं त उहो हीअं थींदो d is equals to 2r यानी डबल ऑफ रेडियस जॾहिं असां डायमीटर असांखे तॾहिं मिलंदो जॾहिं असां रेडियस खे डबल कंदासीं उन खां अलावा अगर रेडियस ॾिसूं हाणे रेडियस मिसाल जे तौर ते असां जेको डायमीटर आहे उनखे असां हाफ करे छॾियूं त असांखे सिर्फ़ ऐं सिर्फ़ रेडियस मिलंदो त असां इएं चई सघूं था त रेडियस इज हाफ ऑफ डायमीटर रेडियस आहे डायमीटर जो हाफ आहे ऐं अगर असां इन मां डेफिनेशन मां असां इन जो फॉर्मूला ड्राइव कयूं त r बराबर थींदी r is equals to d by 2 यानी this diameter is radius is half of diameter जॾहिं असां डायमीटर खे 2 से डिवाइड कंदासीं त असांखे हाफ
रेडियस में हाफ डिस्टेंस मिलंदो जेके असां रेडियस चऊं था। उनखां पोइ असां ॾिसंदासीं त रेडियस ऐं डायमीटर जो पाण में डायरेक्ट रिलेशनशिप आहे। वो कीअं? जे मिसाल जे तौर ते असां वटि हे फार्मूलो आहे, उन में डायमीटर जो आर सां डायरेक्ट रिलेशनशिप आहे, हिन फार्मूले में बि डायरेक्ट रिलेशनशिप आहे। हाणे हिनखे असां प्रैक्टिकली डिस्कस कयूं त असां वटि हिकिड़ो सर्किल आहे ऐं हे हुनजी मिड पॉइंट आहे, हुन में असांखे हिकिड़ो डायमीटर मिलियल आहे, यानी असां वटि डायमीटर घणो आहे? हिकिड़ो। उनखां अलावा असां अगरि रेडियस ॾिसूं त असां वटि रेडियस हिन में ॿ मिलियल आहिनि। त मां थी चवां त मां डायमीटर खे डबल कयां, यानी एतिरो ई डायमीटर ॿियो बि ठाहियां, त हे डायमीटर डबल थी वियो, डायमीटर 2 थी विया। हाणे ॾिसंदमि त डायमीटर खे वधाइण सां रेडियस में कहिड़ो फर्क पियो आहे। त हिन स्ट्रक्चर में मूंखे टोटल 4 रेडियस नज़र अचनि पिया था। डायमीटर के डबल करण से रेडियस घना थी 4 अची है, यानी दिस रिलेशनशिप डिस्क्राइब्स दैट diameter is directly proportional to radius, because if we increase diameter, radius will also be increased. If we decrease radius, diameter will also be decreased. उनका पोइ असांजो ॿियो पार्ट आहे चॉर्ज। हाणे चॉर्ज ऐं डायमीटर में थोड़ो ही डिफरेंस है, पार्शियली डिफरेंस है। वो कीअं? For example, we have a circle. This is its midpoint, means center. Chords एडी लाइन डायमीटर से पूछूं तो एडी लाइन जेका बाउंड्री के स्टार्ट थे ऐं सेंटर के क्रॉस करे वने। But chords simply defined as a line that starts from boundary but do not passes from the center. एडी लाइन जेका बाउंड्री के स्टार्ट थे ऐं सेंटर के टच न करे, एडी लाइन के असां चौड़ चवंदा आहियूं। उनखां पोइ ॿियो असांजो जेको आहे circumference. Circumference is simply defined as boundary of any circle is called circumference. Circumference असां कंहिं सर्कल जी जेका भी बाउंड्री हूंदी आहे, हिन जी जेका लास्ट जेका आखिरी लिमिट हूंदी आहे, हुनखे असां हुनजी सर्कल जो सर्कमफ्रेंस चवंदा आहियूं, यानी बाउंड्री ऑफ सर्कल इज कॉल्ड सर्कमफ्रेंस। सर्कमफ्रेंस जे लाइ असां वटि फार्मूला हूंदो आहे। हाणे हिन फार्मूले जे ज़रिए असां सर्कमफ्रेंस यानी बाउंड्री ऑफ सर्कल फाइंड करे सघंदा। ऐं हिन में असांखे सिर्फ़ और सिर्फ़ रेडियस मिलियल हूंदो, छाजे करे त जेको 2 आहे उहो बि कांस्टेंट आहे, पाई बि असां वटि कांस्टेंट हूंदो आहे, जंहिंजी वैल्यू हूंदी आहे 22/7, यानी असांखे 2 बि कांस्टेंट आहे, पाई बि कांस्टेंट आहे, सिर्फ़ और सिर्फ़ असांखे रेडियस मिलियल हूंदो। ऐं इन जे फार्मूले जे ज़रिए असांखे सर्कमफ्रेंस जो असांखे डायमीटर पूछे त हिन फार्मूले में त डायमीटर न आहे, पर हिन फार्मूले में अगर असां रेडियस जो फार्मूलो ड्राइव कयूं त असांखे मिलंदो c/2π। त हिन फार्मूले जे ज़रिए असां जेको आहे रेडियस मालूम कंदासीं ऐं रेडियस जी जेका वैल्यू आहे असां हिन फार्मूले में पुट कंदासीं त असांखे सर्कमफ्रेंस जे ज़रिए डायमीटर मालूम थी वेंदो। द नेक्स्ट पार्ट इज आर्क। Arc can be simply defined as any part of boundary of circle is called arc. हाणे हे साइड सर्किल आहे फॉर एग्जांपल, हाणे हे जी सॼी बाउंड्री आहे, सॼी बाउंड्री खे असां चऊं था सर्कमफ्रेंस, ऐं सिर्फ़ बाउंड्री जे नंढड़े पार्ट खे असां चऊं था इहो आर्क आहे। सॼी बाउंड्री खे असां चऊं था सर्कमफ्रेंस, ऐं हिन बाउंड्री जे नंढड़नि पार्ट्स खे नंढड़नि हिस्सनि खे असां था चऊं इहा आर्क आहे। ऐं हिन खां पोइ सेक्टर। Sector simply is the combination of 2 radiuses and 1 arc. Sector क्या है? ॿिनि रेडियसिस ऐं हिकिड़े आर्क जो कॉम्बिनेशन आहे। असां रेडियस खे मत डिस्कस करे आया आहियूं ऐं आर्क खे बि डिस्कस करे आया आहियूं। मिसाल जे तौर ते जेको असां वटि आहे सर्किल आहे, मां चयो त जेको सेक्टर आहे उहो ॿिनि रेडियसिस जो कॉम्बिनेशन आहे हिकिड़े आर्क जो। पहिरीं त असां हिकिड़ो आर्क ड्रा कंदासीं। आर्क को बि हिस्सो हूंदो आहे, आर्क को भी हिस्सो हूंदो आहे बाउंड्री जो, ऐं हुन में 2 रेडियस अगरि मां शामिल कयां त मूंखे मिली वेंदो सेक्टर, यानी हे जेको सॼो रीजन आहे हिनखे असां चवंदासीं सेक्टर। हाणे सेक्टर जा 2 टाइप्स आहिनि, मेजर सेक्टर एंड माइनर सेक्टर। फॉर एग्जांपल मूं वटि सर्किल आहे जंहिंमें मूं वटि 2 सेक्टर मिलियल आहिनि। मिसाल जे तौर ते हिकिड़ो हीअ ऐं ॿियो हीअ। त हिन स्ट्रक्चर में असांखे नज़र अचे पियो त जेको
हे सेक्टर आहे इहो हिन जे मुक़ाबले में कुझु नंढो आहे त हिनखे असां माइनर सेक्टर चवंदासीं ऐं हे हिन जे मुक़ाबले में कुझु वॾो आहे त हिनखे असां चवंदासीं मेजर सेक्टर। सेक्टर जो मेनली हिकिड़ो फॉर्मूलो ईंदो आहे, उन फॉर्मूले खे मां डिफाइन कंदमि Q by 360 डिग्री into pi r square। हिन फॉर्मूले जे ज़रिए असां सेक्टर मालूम करे सघूं था। Then is segment. Segment simply is the combination of one arc and one chord. Segment छा हूंदो आहे? Simply हिकिड़ो combination हूंदो आहे one arc ऐं one chord जो। मिसाल जे तौर ते हुए न सर्किल, हाणे असां चार्ट पढ़े अहिड़ी लाइन जेका बाउंड्री के स्टार्ट थिए पर सेंटर खे क्रॉस न करे, हुन में पास न थिए त हे थी चार्ट। ऐं आर्क असां पढ़ियो त बाउंड्री जेके नंढड़े हिस्से खे असां आर्क चवंदा आहियूं, यानी हे आर्क ऐं चार्ट मिली करे छा ठाहियो? हिकिड़ो सेगमेंट आयो। हाणे सेगमेंट हे जेको सॼो रीजन आहे हुनखे असां चवंदासीं सेगमेंट ऑफ सर्किल। उन खां पोइ सेगमेंट जा बि टू टाइप्स थींदा आहिनि, हिकिड़ो मेजर सेगमेंट ॿियो माइनर सेगमेंट। फॉर एग्जांपल असां वटि हिकिड़ो सर्किल आहे, उन में हिकिड़ो असां वटि हिकिड़ो ही सेगमेंट आहे ऐं ॿियो ही सेगमेंट आहे। हाणे असां फोकस कंदासीं इन सर्किल में त ही जेको सर्किल ही जेको सेगमेंट आहे इहो हिन जे मुक़ाबले में कुझु नंढो आहे त हिनखे असां माइनर सेगमेंट चवंदासीं, ऐं जेको ही पार्ट आहे ही सेगमेंट आहे उहो हिन जे मुक़ाबले में कुझु वॾो आहे त हिनखे असां मेजर सेगमेंट चवंदासीं। ओके, थैंक यू।